वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल मुरसलीन व अला आलिहि तय्यिबीन अत्ताहिरीन। अम्मा बादु फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फिल कुरानिल मजीद वल फुरक़ानिल हमीद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस्सियामु कमा कुतिबा अलल्लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून। सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। अमल से बनती है जिंदगी, जन्नत भी जहन्नम भी। ये खाकी अपनी फितरत में न नूरी है न नारी। से तो वे ही विञाया जे कतन संदानी। ऐट आडो नाई भूरी भूरी सी कंध खणंदी की उते अगण अजीबन जे। दरूद शरीफ बोलो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबील उम्मी व अला आलिहि व बारिक व सल्लिम अदद कुल्ली मालूमिन लक दाइमन अबदा। मोहतरम दोस्तों, जै भी दरूद पढ़िया थोड़ो वे जाती है जो कुरान शरीफ जी आयत चंगी तरह समझनी है। जेके बच्चे आए हो लगे तो सब शौकीन आयो, सब सुरी अचो थोड़ो चुरपुर कयो। इन चुरपुर में बरकत ऐं रहमत आहे, हरकत में बरकत आहे। हिकड़ी दाय ते वेही वेही माण्हू थोड़ो उथवे कंदो आहे न त उन में दिमाग़ खुली वेंदो आहे। मां कुरान शरीफ जी हिकड़ी आयत तव्हां जे साम्हूं तिलावत कई आहे, इन करे जो नबी करीम जी सुन्नत आहे हिन महीने में रोज़े जे बारे में ज़रूर ॿुधाईंदा। उन सुन्नत ते अमल कंदे मां रोज़े वारी आयत तिलावत कई आहे। पर उन खां अॻु में हिकड़ी ॻाल्हि सम्झो, शीशा सब हिक जहिड़ा आहिनि। अब शीशी जंहिंमें शरबत भरबी आहे, शीशी सब हिक जहिड़ियूं, शीशियूं सब हिक जहिड़ियूं। छा माना? शाबान, रजब, ज़ुल्क़ाद, ज़ुलहज, रमज़ान वग़ैरह वग़ैरह सब महीना हिक जहिड़ा, कोई फर्क कोन्हे। शीशी हिक जहिड़ी आहे। जहिड़ी रात रमज़ान जी जहिड़ी रात अॼु आहे, जहिड़ो ॾींहुं उन जो उन रमज़ान जो तहिड़ो ॾींहुं अॼु शाबान जो बि आहे। ॾींहुं रात अल्लाह जी ज़मीन आसमान में कोई फर्क कोन्हे, उहा साॻी जहिड़ी शइ आहे। पर शीशी में जेकॾहिं का शइ पवंदी आहे उन सां उन जी रक़म ठहंदी आहे। जेकॾहिं शीशीअ में माखी पयल आहे त उन जी रक़म पंहिंजी आहे। शरबत पयल आहे त उन जी रक़म पंहिंजी आहे। पानी पयल आहे शीशी में त उन जी रक़म, त अंदर छा पयल आहे उन जी मामलो उन सां ठहंदो आहे। त रमज़ान जे महीने जी शीशी त साॻी आहे, पर इन में शहरु रमज़ान अल्लज़ी उन्ज़िल फ़ीहिल क़ुरआन, इन महीने में कुरान अची वियो। इन करे 11 महीनन खां इन जो शान मथे थी वियो।
जो इन में कलामुल्लाह जी ज़ात लथी ऐं असां तव्हां खे सूखड़ी थी वई। ॻाल्हि सम्झो थोरी तवज्जो सां। रब जो कलाम मामूली शइ नाहे। ही कलाम जे महीने में लथो वो महीनो शान वारो, जै रात में लथो चो उहा रात भी लैलतुल क़दर शान वारी। रातियों तो सब रातियों, पर जंहिंमें कलामुल्लाह लथो चो उहा क़दर वारी रात आ। ऐं जंहिं ज़ात में कलामुल्लाह लथो चो उहो सोहणे मुहम्मद जी ज़ात भी शान वारी। छो त ही जो शान वारो, अब हिन जो शान तमाम वॾो आहे। केॾो वॾो आहे? फरमान लौ अंज़लना हादल कुरान अला जबलिन लरअयतहु खाशिअम मुतसद्दिअम मिन खशियतिल्लाह। ही कुरान जेकॾहिं जबल ते लहे त केॾो भी मज़बूत छो न हुजे, पर झुकी पवंदो, टुकड़ा टुकड़ा थी वेंदो। कलामुल्लाह जो शान जलाल जो अञा मथे। ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। अल्लाह जो ज़िक्र इंदो तो शैतान भजंदो। गाल समझो तो तवज्जो सां मसलो समझो। तो मोजा सोना ही कुरान वो कलाम है। वलौ अन्न कुरानन सुयरत बिहिल जिबाल औ कुत्तिअत बिहिल अर्ज़ औ कुल्लिम बिहिल मौता बलिल्लाहिल अम्रु जमीआ। रब तो फरमाए हिन कुरान में एडो पावर आ जो जमीन ते पड़जे त जमीन डरी पौंदी, जबल ते पड़जे त जबल जरा जरा, मुर्दे ते पड़जे त मुर्दो जिंदा। कहीं जबल के हलाइणो पौंदो त कुरान जी पावर में या शइ भी आहे त जबल घुमण भी थी वेंदो। ये छा में लिखियल आहे? आयत में कुरान शरीफ जी हिन जो पावर एडो आहे। इन करे दोस्तों ही जलाल आहे। ता में कोई ॾाढो मुड़स आहे आदिलपुर में या घोटकीअ में जेको लोह गरम थियल हुजे, सफ़ा गाढ़ो लाल थियल, वो हथ ते खणी वञे। अब खणी वञे बगैर चमटे जे बगैर कैसे जे हथ ते खण तूं लो ॾिसो। गाढ़ो थियल लोह बाह में जलाल कोई नथो खणी सके, पर इन लोह जे टुकड़े के पानी में विझंदासीं त पोइ छा थींदो? ज़ोर सां डरी वेंदो। हाणे ॿार भी खणंदो। रब से फरमायो मुंहिंजो कलाम जलाल हो, वॾो वज़नी हो। हिन जो ॿार जबल भी झले न पिया सघनि, पर असां सोहणे मुहम्मद के पाणीअ खां वधीक नरम ठाहियोसीं। लिनतलहुम वलौ कुंत फज़्ज़न गलीज़ल क़ल्बि लनफ़ज़्ज़ू मिन हौलिक। ऐ सोना तोखे ॾाढो नरम ठाहियो आहे, ॾाढो रहमत वारो ठाहियो आहे, ॾाढो करीम नबी बनायो आहे। हे जलाल असां तुंहिंजे जमाल में थधो था कयूं। रब जो कलाम नबीअ जे सीने में आणे जो हिन खे थधो करे अहिड़ो ठारे ॾिनई जो अॼु तो जो नंढड़ो भी याद करे त मुंहिंजो नंढड़ो भी याद करे। रब जो कलाम केर गुज़रे सी ए नबीअ जो कमाल पाणीअ खां वधीक नरम आहे जो अहिड़े जलाल खे जमाल में थधो करे छॾियईं। दोस्तों इन कुरान शरीफ जे करे जो सोहणो करीम कुरान न आयो हो त मुहम्मद बिन अब्दुल्लाह हुयो, पर जॾहिं सोहणे ते कुरान लथो त मुहम्मद रसूलुल्लाह थी वियो। अब यो कुरान जो कमाल साजो। इन करे यारो ही कुरान न हुजे हा त न असांखे जिंदगीअ जो कोई मज़ो न अचे हा। बदअमनी बुराई सॼी दुनिया के वकोड़े वई, ही कुरान सफ़ाई कई अथई। हे कानून पोथा ठाहिनि हिन खे ॾिसी। न त अॻ में वॾो अंधेरो हो ऐं अॼु भी अंधेरो आहे, जिते कुरान न आहे। परे खां तव्हां वेही हिते ॾिसो था, अमेरिका जे शहर मेक्सिको जे बिक में हिकिड़ी ॿी रियासत आहे,
उन रियासत जे लाइ मूंखे ॿुधायो ऐं सभिनी लिखियो आहे उते साइन बोर्ड लॻल आहिनि बोर्ड लॻल उन ते लिखियल आहे त खीसे में $2-3 हुजने न त तव्हांखे गोली हणी मारे वेंदा माना कोई बुखियो ईंदो तोखे चवंदो पैसा ॾे तूं चवंदे मां वटि कोन्हनि त हणंदी गोली 2-3 हूंदे ई त पंहिंजी जान बचंदे ॻाल्हि सम्झो था एॾी बदमनी आहे एक कुरान जे कानून में पावर आहे अॼु अमेरिका में 3 मिनट बिजली फेल थे थी 300 कारां चोरी थी थियूं वञनि पर जाते कुरान जो निज़ाम हो हजरत उमर साईं 10 साल गवर्नमेंट हलाए जुमे जे ॾींहुं मथे ते हथ रखी फरमा पुट हितां मदीने शरीफ मां हिकिड़ी औरत सींगारी ओ हितां मथे खां वठी नहन ताईं उनखे ज़ेवर विझो चूड़ियूं पाज़ेब सभु कुझु विझो सोन जा हीरा जवाहिर पाराए इन माईअ खे तो मोकिलियो सुना यमन जो शहर आहे पैदल अकेली वञे सुना शहर ताईं कंहिं गुंडे बुरी निगाह सां ॾिठो त मां उमर इस्तीफ़ा ॾींदुसि कुरान जो अहिड़ो निज़ाम हलायो अथव जो काथे मुजरिम तव्हांखे न मिलंदो ही कुरान में कमाल आहे असां रूबरू परे हुन खां ऐं दुनिया हिन खां ख़ाइफ़ आहे त मुसलमान वटि वॾी वॾी शइ आहे इहा आई त असां बची कोन सघंदासीं रेडली मुसलमान थी तालिबान में तालिबान ख़तम थी वियो आहे पोइ मुसलमान तालिबान अचनि था तव्हांखे ख़ुशख़बरी ॿुधायां त तालिबान अचनि था 70% इलाइक़े ते तालिबान जो कब्ज़ो थी वियो आहे अचनि था अमेरिका ज़लील थी निकिरे थो सभई तबसरो कनि 6 महीननि जे अंदरि वेंदो हलियो साल 6 महीननि में टपड़ खणंदो अहिड़ो ज़लील थींदो जो दुनिया ॾिसंदसि छो मुसलमान थी चयो त मां जवान औरत कुरान जा हाफ़िज़ मुंहिंजे साम्हूं नौजवान बग़ैर शादीशुदा जे मजाल न है जो मुंहिंजे मथां बुरी निगाह रात जो बि विझनि एड़ो निजाम दिसी आया हां जंहिंमें बीबी मरियम के इज्जत मिले ये मुखे भी इज्जत दिनी वही मां कलमो पढ़ी मुसलमान थी थिया त कलामुल्लाह सचो किताब है आवाज में वडो पावर ये कुरान शरीफ वडी है ये शामिल थो शहर रमजान अल्लज़ी उनज़िल फीहिल कुरान यो कुरान तवा के सुखड़ी मिलियो रमजान में तवा सभई कुरान पढ़ी मोमिन बन जी वियो अब ईमान कहे सिखारी है ना सिखारी हे न हुजे त असा के खबर ही न हुजे ईमान जी ईमान छा के चइबो अल्लाह से ईमान वारन सा गालाए थो या अय्युहल्लज़ीना आमनू ए ईमान वारो यो तर्जुमो मां गलत तो कया मौलवी सब ये कंदा हां या अय्युहल्लज़ीना आमनू जी तर्जुमो कंदा ए ईमान वारो ये तर्जुमो गलत छो त यो तर्जुमो आहे या अय्युहल मोमिनून जो जेकने कुरान में ये हो जा या अय्युहल मोमिनून त पो यो तर्जुमो थया ए ईमान वारो पर यो ना है जुमलो फेली होंदो ए उहे मानू जन ईमान आंदो आहे यो सही तर्जुमो ए उहे मानू जन ये छोथो बदलाए करे ही करे गलाए छोथो पूरा चेतो इन में बड़ो राज आ वो राज इहो आ त ईमान पुराणो थींदो आ दुनिया जहान जी कचहरियों बुधी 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 माल जो दौलत जो दिमाग में गालियों अची वेंदियूं ईमान ढकजी वेंदो या अय्युहल्लज़ीना आमनू जी माना या है त जंहिंजो ईमान छो त जुमलो फेलिए में तजद्दुद हूंदो आ नवाण हूंदी आ तरफ से तो फरमाए ए उहे मोमिनो जेके हेड़न कचहरन में वेही पंहिंजो ईमान बार बार ताज़ो करण वारा आयो जो त नबी साईं फरमायो जद्दिदू ईमानकुम बिकलिमतिल इखलास ईमान पुराणो थींदो थवे उनखे नवे करण जे लाइ कलमो घणो पढ़ंदा कयो ओ इन्हीअ के सड़े ईमान जाके ते बाद ड्रिगी गाल को न तो क्या सवलो मसलो तो समझा जेके पढ़ल लिखल आहिन उहे मुके थोड़ो जवाब दे
जीरो छाके चइबो बुढ़ी छाके चइबो जोर सा यो लफ्ज ते जट भी समझे बुढ़ी जी माना जीरो जी माना कुछ भी ना जीरो अकेलो आहे त कुछ भी नहीं बुढ़ी अकेली आहे त पर जेकॾहिं हिक जे पासे में बिहंदी त पो यो हिक न बल्कि 10 आहे जे तो जीरो अकेलो थियो त कुछ भी नहीं पर जीरो जेकॾहिं हिक जे पासे में आयो ईमान जी माना इहा आहे त माण्हू कुछ भी नहीं जीरो आ पर जेकॾहिं अल्लाह हिक जे वेझो थियो त 10 जो पावर वारो आहे हज़रत मूसा अलैहि सलाम के अल्लाह से चयो वञ फिरौन दे किसो कुरान में लिखियल आहे तवज्जो कजो थोरो वञ मूसा अलैहि सलाम दे इज़हब इला फिरऔन मूसा अलैहि सलाम के चई फिरौन दे वञ इज़हब इला फिरऔन इन्नहु तगा उन वडी सरकशी कया चवे तो अना रब्बुकुमुल आला अब ट्रंप वडो हरामिया पर तभी ये न तो चाहे तमा अल्लाह वडो चवे तो अब मोदी उन का वधिक वडो हरामिया मुसलमान जो दुश्मन अल्लाह रसूल जो दुश्मन वडो अखबसुल खबाइस पर तभी ये न तो चाहे तमा खुदा हो फिरौन माना एड़ो हरामी हो जे को चाहे तो मां मां रब हां बाबा सब का वडो रब मां मूसा जे रब जो हुंदो वो नंढड़ो आ मां उन का भी वडो समझो ना गाल समझो थोड़ी तवज्जो सा अल्लाह से मूसा अलैहि सलाम के चो वञ फिरौन दे त मूसा अलैहि सलाम इंसानियत नबी में भी हुंदी है जैसे उन कमीने जो मां खून करे आयो अब मूसा अलैहि सलाम मुक हई ही ते एकड़ो फिरौनी मरी पियो जो फिरौन जो मटरो सही हिक त मां उन जो खून करे आयो बे मां उन जे घर में रहयो मां उन हरामी सा गल है भी न सका एड़ो भला है 10 जल्लाद उन जे अजा बिठा हुंदा हे इशारो छड़ कंदो आ त सही मूसा अलैहि सलाम दुआ तो भरे रब्बि शरह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ्क़हू क़ौली वजअल ली वज़ीरम मिन अहली हारून अखी गाल समझो अल्लाह एड़े जालिम दे मोकले तो भला पसीनो तक खोल मुझो को दिले थिया मुझो मुझी ज़बान भी खोल तमा चंगी तरह तो जी गाल समझाए छा ऐ अकेलो न वेंदो मां मुझे अधे के भी शरीक कर नबुवत में त बजना गडजी वणो हवा अधे हारून के भी नबुवत दे अल्लाह से फरमा सब कबूल किया वो भी चे पुसे वडो हरामिया छा कंदो माउते त अल्लाह से छा तो करे फरमाऊं तू अकेलो हुई त अकेलो हुई पर हाने तो जो हाथ मां रब सा मिलला है मां हिक सा आहे तजे करे तू घबरा ना इन्नी अस्मउ व अरा मां बुधंदुस भी सही तोखे रहमत जी निगाह सा दिसंदुस भी सही जेको मां हिक जे पासे में हुजे केर थींदो आ फिरौन जो तो जो वार विंगो करे मां जो वेठो आ तू वञ खूब गाला मां पोयो तो जे ताकत में मौजूद ओ यो ईमान ईमान इन के जब अब गाल समझो तो तवज्जो सा इब्राहिम अलैहि सलाम जो किसो बुधो थे मैं थोड़ो याद करा ईमान ताजो कया इब्राहिम अलैहि सलाम के चऊं सही बाह बारी दंता जे ला पान सिंधी में भी चंदा यार फलाने मां जे खिलाफ बाह बारी छड़ी चंदा हो ना ओ या उआ बाह थे ओडो जो लफ्ज हलियो आ की सजी दुनिया में घुमे समझो ना इब्राहिम अलैहि सलाम के चऊं सही बाह बारी वई थी मैलन ताई बाहया इब्राहिम अलैहि सलाम खिली करे चयो मां त कुछ भी ना हां पर हिक सा आया बाह बारण वारा मोजा दुश्मन हन बाह में गर्मी विझण वारो मोजो दोस्त आहे जे खलील बनायो आ मां के छा कंदा मां हिक सा गडाया हजरत अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह अन्हु दिठई त ही हरामी अंदर जाके हुजूर सा गड लिको बैठो हो ना गारे सौर में दिठई त हे कमीना अची मथों बिठा अब वो बदमाश जी छोड़ो हेठ नजर कन त हुजूर के भी दिसन हजरत अबू बकर अंदर ॾिसे पियो उन्हनि जा पैर
हुजूर जन खे चई सही हे त चंद्रा अची वया भजण जो रस्तो भी कोन्हे भजण जो रस्तो भी हेरो दगार बंदा सजी हे त अची वया हुजूर जन फरमायो ला तहजन इन्नल्लाह मअना ऐ अबू बकर गम न खा उन एक सा गड हूं जंखे अखियों दिसी न सघंदियूं जंखे अखियों दिसी उन वो जो गड हुजे एक जंखे अख दिसी न सघे उन सा गड वेठा तू घबरा ना गाल समझो यो आए ईमान फरमाओ ईमान के न हो करे समझ त तू के बड़ी ड्यूटी दिनी थम वडो ऑर्डर मिलियो थी रमजान जा रोजा लिखजी वया थी या ड्यूटी पूरी कर मां पघार जा सब दरवाजा खोली एक गाल समझो तवज्जो से समझो अब एकड़े हमरा के 10 लखन जी ड्यूटी मिली त महीने में पघार तनखा तो जी 10 लाख एकड़े दी वयो कमाए सजो दी शाम तक कमाए मोटी आयो पघार में भरजी कपड़ा लाथई अंदर वयो तड़करण घरवारी खीसन के हथां छो त अम्मा सौजींदी आ संभालींदी आ पेट और घरवारी संभालींदी न पर वणदियूं भी उहे हन जेका खीसा पटन अम्मा कोन वणदी जेका पंहिंजो पेट लाड़े भी तो के खाराईंदी ही तू मक्खियों उडारण जेड़ो भी न है मत सजी रात तुझे मथो वेठी हुंदी उहा विसरी वई बाकी हाणे प्यारी उहा है घरवारी खीसे के हथां ॾिठे त कुछ भी कोन्हे बे डी हते वरी पघ दी मोटी आयो वरी ॾिठे त खीसे भी कुछ कोन्हे चवंदो आ मूंखे 10 लखन जी नौकरी आ अरे हफ्तो खन थियो नेठ फाटी पई ते चवंदो आ त मूंखे 10 लखन जी नौकरी आ खीसे में तो रुपयो ही कोन थी त हिन चरी तो के खबर कोने मां डेली वेजेस ते असे कच्ची नौकरी हुंदी आ डेली वेजेस माना रोजानो जी तनखा वाली नौकरी या त कच्ची नौकरी या पक्की थोड़ी मजदूर के मिलंदी आ रोज जी नौकरी पक्की हुंदी आ उनके कदे मिलंदी पगार जोर सा ओ यो मसला ड्यूटी पूरी कंदो महीनो न जो आ हाली कोन मिलंदो ए तवा रोजा रखंदो हाली तवा जो बंगलो कोन रहंदो नमाज पढ़ंदो खीसे में पैसा कोन अची वेंदा हां कदे कदे दींदो भी आहे वो असा के दींदो तवा के अल्लाह दे अल्लाह दे असा के दीनी कम करण ते कुछ माल भी मिली वेंदो न वो वरी ही आ त देग बचंदी आ ना फिर हाय भी पोआ हाली चाचे बड़े के चखाए भी आ चाचा रिस त चावर मजेदार था है चाचो भी खाई तो अना पो हाली चखे तो गाल समझदा लूण मिर्चा चखे तो गाल समझो असा लूण मिर्चा चखण वाला चाचा बाकी मसलो अना सबई अगते हली खाईंदा गाल समझो था लाइन मसलो अगते पयो ड्यूटी पूरी थींदी मसलो पो खुलंदो इन उनके ज़ाल के जो चरी हफ्ते में माके पगार मिलंदी महीनो पूरो थींदो थेलो पैसन जो भरे ईंदो तो घबरा ना माके पक्को ऑर्डर मुझे ऑर्डर कच्चो कोने मां जो पक्को ऑर्डर आ मां जॉइन कया नौकरी मुजी आईडियूं खुली वयूं सब गाल पन थी वया तू परेशान न हाने सब घर में सुख दिसन अब था ई चवे सुन त ई थवे मसलो हिते जन के पक्का है हिन ऑर्डर ते तो ईमान वाले के पक्का अब हे ऑर्डर हिन जो कचो दुनिया जा ऑर्डर गलत थींदा पर कलामुल्लाह गलत ज़ालिकल किताबुल्लाह रैब फी वमन अस्दक़ु मिनल्लाहि क़ीला रब फरमाओ मुझे कौल खां वधीक बियो कंहिंजो कौल सचो आ मुझो वायदो आ इन्नल लज़ीना आमनू व अमिलुस सालिहात कानत लहुम जन्नातुल फिरदौस नुज़ुला फरमाओ तू ड्यूटी पूरी कंदो वेंदे अखियों फूटींदे हेडो अठई दरवाजा जन्नत जा खुली ड्यूटी तो पूरी कर ओ केड़ी कड़ा ड्यूटी पूरी कंदा रमजान शरीफ हिकड़ो पहरियों रोजो बियो आखिरी ट्रियो 27 मानुन अल्लाह सा भी ठगी जो मसलो ठायो थवे एकड़े कराची में एकड़े का पुछा पड़े हे शय असली त माके जे खुदा जो कसम बोलवी हे 2 नंबर माना बियो नंबर शय ना है हे बियो नंबर जे मौलवी समझे त हे पहरियों नंबर आ अजे माके वरी बे पोयो सियाणो मा सा गडो उन चो मौलवी साहब ए पहरियों नंबर चे तो बियो नंबर ना है कसम सही तो गणे त वाकई बियो नंबर ना है पर अथी चौथो नंबर शय मथा तो पहरियों नंबर ते वने
ए अल्लाह सा ठगी समझो था ए सजो मिलावट जो जान ले जैसा जो एक गाली उठाए रखी था ओ हेडो संदड़ा इंदो मैं के गम के खीर चाड़े बडो ओ ठाए ओ तुम तो खुदा जो कसम से न के इस्माल एड़ो थी फसकरा चलो खीरी खीरा ओ निकर दो पहरे नहीं बाकी पजाद हो जे ए मानन भी रोजो पहरियो आखिरी बियो सता भी हो या जुमे जुमे जो मजा अल्लाह ये राजी थी वन नमो जा साईं हाने ओ थंबन जो जमानो अची वियो आ ड्यूटी ते वजन था ना मास्टर डकदा वजन धाड़े थंबन वारो अची त न वयो हिते त वरी ठही था वजन पर हो मथो त ये कोन ठंदो गाल समझो था ना तजे करे दोस्तों या अय्युहल्लज़ीन आमनू ऐ उहे मानू जन ईमान आंदो आ ईमान के ताज़ो रखियो थवे कुतिबा अलैकुमुस सियाम लिखियो वयो आ तव्हां जे मथा रोज़ो छा लिखियो आ लिखियो वयो आ ये न सोचे तो मां लिखियो तमाम ये छो तो बदलाए वने गाल ये मौलवी को पूछो जो ये छो कहे माना बुधाई तो समझे से थोड़ो समझी माना कोशिश कंदो जस्तजू कंदो मजो ही दो कुरान शरीफ समझन जो समझे से इस गाल के बदलाए छो तो ये छो न चे कतब अल्लाहु अलैकुम सियाम तवा जे मथा अल्लाह रोज़ो लिखी छडियो आ लिखियो आ इन पाण के जाहिर न तो करे कुतिबा अलैकुम सियाम रोज़ो लिखजी वयो आ ए मोमिनो तवा जे मथा लिखजी वयो आ मजहूर सा तो बुधा माना फाइल खबर कोनी कहीं लिखियो आ यो पाण के जाहिर कोन तो करे समझो ता ये भी कमाल है कुरान शरीफ जो एक एक लफ्ज कमाल साईं असा से त रोज़ो लिखजी वयो रब तू पाण ते छा लिखियो आ तरफ से फरमाओ कतब अला नफ्सिहि रहमा मा पाण पंहिंजे मथा रहमत लिखी छलिया तमा त जेके रोज़ो रखंदा मां रहमत जा दरवाजा खोले छली गाल समझो ओ यो मसलो समझो सियाम रोज़ो सोम जी मान एरे ॾिसो अल्लाह जो कुर्ब कीअं मिलंदो अल्लाह उन हिक जे वेझो सीरो कीअं थींदो असां सीरा उन हिक जे वेझो कीअं थियो के तो रोज़े सां वेझो कीअं अब अल्लाह मानी खाईंदो मता कुंड में खाईंदो हुजे तव्हां ॾिठो आहे हेरे हेरे ॿुधो तवजी सां हिन कुरान में लिखियो अथसि हुव युतइमु वला युतअमु रब फरमाओ नबी वली पीर पैगंबर अली साईं भी मानी खाईंदो नबी साईं भी मानी खाईंदो गुलाम हुसैन शाह आशिक शाह फलाणो शाह सब मानी खाईंदा पर रब जी ज़ात खाइण खां ऐं रोज़े वारो भी ॾींहं में खाइण खां ॾिसो तव्हां भी पाक थी वियो खाइण खां वो पाक त तव्हां भी वो पीअण खां तू भी पाक थी वई रोज़े में तू पीअण खां पाक लन यतखिज़ साहिबतम वला वलदा बुधो रब कुरान में फरमायो उन रब न घरवारी धारी आहे न घरवारी रखंदो आ न औलाद अथस रोज़े वारो घरवारी मुर्स खां मुर्स घरवारी खां रोज़े में चो वेझे थियण खां रोज़ो रहंदो न त माना जेके अल्लाह वारी ॻाल्हियूं तो में आयूं त तू ने हिक जे वेझो थी वई न ऐं ॿी ॻाल्हि समझो हेॾे बस आखिरी ॻाल्हि मुझे समझो अबा सॼी दुनिया में हिकिड़ो उसूल आ केड़ो कम करण ते उनके पघार मिलंदी मजदूरी मिलंदी जॾहिं कम कंदो न कम कंदो त मिलंदो न कम न करण ते पघार मिलंदी जोर सां को न को कम करणो पवंदो पोइ पघार रब जो मामलो वरी अजीब आहे रमज़ान शरीफ में चए थो पियो कम करणो न आहे छड़ो न कर मानी न खा पानी न पी घरवारीअ जे वेझो ये नियत सां त मां रब जो कुर्ब हासिल कयां थो ये कम न कंदुसि खाइण जो कम भी पीअण जो कम भी ऐं घरवारीअ जे वेझे थियण जो कम भी माना कम न करण ते अजर ॾियण इहो अल्लाह जे हथ में आहे ॿियो कोई भी दुनिया में न करण ते पघार कोन ॾींदो आहे रब तो फरमा मुंहिंजो शान निरालो आहे जो मां करण ते नमाज़ त पढ़ण ते ॾियां पर रोज़े में वरी न करण ते भी सवाब न समझो इहो अल्लाह जो शान बाक़ी सभई चवंदा कुझु कम कर त ॾियां कम न कंदे त कुझु न मिलंदो अल्लाह चए थो न करण ते मां ई ॾींदो आहियां ॿियो कोई न ॾींदो
तो रमजान एड़ी अजीब से आए जो कम ना है करनो पर सवाब कमाइणो थोड़ी तकलीफ दी नफ्स के थोड़ो माटो अचे जो तो खादो पीदो ये वरी तफसील थी वेंदी वडी बहरहाल अल्लाह ताला फरमा लअल्लकुम तत्तकून रोजा तवां ते भी आहन तवां का अगवारन ते भी आहन हिन करे रखा समझता जो तू बचन सिखे मां पूछां तो जेकने मदरसा न होजन त ये गालियों तवां के केर बुधाईंदा आई सजी दुनिया मदरसन के खिलाफ थी बिठी इन्हनि का पूछो चंद्रो तवां जो जनाजो नमाज ही शादियों गमियों हे जेकने कुरान वारा न होजन त काडे वेंदो ए गरीब तदे ते वे ही 5-6000 रुपए जी पगार ते वेठा पढ़ान आज 5-6000 में तू घर ताला देखा ए रब जी मेहरबानियां युरीदून लियुत्फिउ नूर अल्लाह बिअफवाहिहिम वल्लाहु मुतिम्मु नूरिही वलौ करिहल काफिरून रब तो फरमाए हिन जी रोशनी के बंद करण वारो कोई डायो ही ना है क़यामत ताईं जो कुरान चमकंदो रहंदो मदरसा हलंदा मदरसा इमरान पांजो पुराने पर्दा देखे उठाए जे भी मदरसो बंद न थींदो रूस में मौलवी कुठों कुरान साड़िया 70 साल पर असांजो मौलवी साहब हिकिड़ो हुयो उन मूंखे पाण ॿुधायो चयो मौलाना असांजो वियासीं त हज़ारे हाफ़िज़ निकिरी आया मां पुछो त हे कीअं भेण चइसि वेंदासीं काठियूं करण जंग में छोकरा भी हलदा हाफ़िज़ वॾो उहो भी काठियूं करण हलदो पैसा उनके पाड़े वारा ॾींदा हा कुंड में पोइ काठियूं करण जे बहाने ते वो गार हूंदी जंगल में काठियुनि जी भरी भरी हर एक नंढो नंढो छोकरो ठाहींदो सॼे से शाम जो खणंदासीं हाली उस्ताद वटि गार में सॼो कुरान यादि करे आयासीं वो मदरसो हिन जो नालो त न आहे उहो त सीननि में पयल आहे कुरान त कंहिं कुंड में वेही बि असां पढ़ाए वेंदा पोइ तूं छा कंदे हाणे हे ख़तम थोरे थींदो अॼु बि रूस में मदरसा मस्जिद वरी खोली तो दुआ कयो अल्लाह से मुझे हाजिरी कबूल फरमाए मौलाना अब्दुल करीम साहब हिते कारी अब्दुल करीम साहब तवां जी खिदमत करे रहियो आहे इन नंढड़े मदरसे में रोज़ानो 1-2 हाफ़िज़ करे थो वञे वॾो मेहनती माण्हू आहे मुख़लिस माण्हू आहे इख़लास सां वीचारो इन सादी सुदी अंदाज़ में कम करे रहियो आहे सभु दोस्त उन सां तावन भी कयो मदद भी कयो मदरसनि जी खिदमत कयो इहो अजर आहे जेके तव्हांजा पैसा असांजा कुरान में लॻी विया इहे कम जा ठही विया रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम रब्बिग़फिर वरहम व अंत खैरुर राहिमीन अल्लाहुम्मा नस्अलुकल हुदा वत्तक़ा वल अफ़ाफ़ वल ग़िना नस्अलुका इल्मन नाफ़िअन क़ल्बन ख़ाशिअन रिज़्क़न वासिअन शिफ़ाअन मिन कुल्लि दा ऐ अल्लाह मदरसन मस्जिदन जी हिफ़ाज़त फरमा तमाम मुसलमानन जी हिफ़ाज़त फरमा पाकिस्तान जी हिफ़ाज़त फरमा अल्लाह मोदी ऐं ट्रंप जे घणी शरारतन खां असांखे महफ़ूज़ रख पांजो फजलो करम फरमा असांजे हुक्मरानन के हिदायत अता फरमा हिदायत ना है मंजूर त रब हिदायत वारा हुक्मरान अता फरमा पांजो फजल करम फरमा ऐ अल्लाह असांजे सभिनी जे बचड़न के कुरान वारो बना ऐ अल्लाह जन बचड़न हिफ्ज़ कयो अल्लाह उन्हनि खे वधीक पढ़ण जी तौफ़ीक़ अता फरमा वधीक कुरान समझण जी तौफ़ीक़ अता फरमा बीमारन के शिफ़ा अता फरमा जन तावन कयो दोस्तन खैर में शिरकत कई अल्लाह उन्हनि जे वरड़न के माफ़ी अता फरमा पांजो फजल फरमा उन्हनि जे खैर के कबूल फरमा।